ब्रेकिंग न्यूज़ अवांखे ईंदासीं रस्तम मां ॻोठ फतिहंडो वासी नौजवान खे हथियारु ॿधनि फ़ुर मज़ामत ते क़तलु करे छॾियो आहे हाकि महर खे चकु इस्पताल ॿारां फुर जी मज़ामत ते गोलियूं हणी क़तलु कयो वियो आहे ज़ख़्मी हाकिम महर खे गणती जोगी हालति में सखरु रैफर कयो वियो जंहिं रस्ते में दम धणी हवाले करे छॾियो आहे अफ़सोस सां ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़ु नवां अपडेट कंदासीं रिस्तम मां ॻोठ फ़तहट अंडु वासी नौजवान खे हथियार ॿधलु फ़ुर मज़ामत ते क़तलु करे छॾियो आहे हाकिम महर खे चक इस्पताल ॿाहिरां फुर जी मज़मत ते गोलियूं हणे क़तलु कयो वियो आहे ज़ख़्मी हाकिम महर खे गर्ती जोगी हालत में सखर रैफर कयो वियो जंहिं रस्ते में धमधणी हवाले करे छॾियो आहे ब्रेकिंग न्यूज के हथियार बंदन फुर मजामत कत्ल कर हाकििम मह के चक अस्पताल बारा फुर जी मजामत से गोलियों हणी कत्ल किया हा, है जख्मी हाकिम मह के गणति जोगी हालत में सखर रैफर कर रस्ते में दमदड़ी के हवा कर ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़ीन खे नौजवान खे हथियार बंदन फुर मज़म्मत ते क़तलु करे छडि॒यो आहे हाकिम महर खे चक इस्पताल ॿारहां फुरजी मज़म्मत ते गोलियूं हणी क़तलु कयो वियो आहे ज़ख़्मी हाकिम महर खे गणती जोगी हालत में सखर रैफर कयो वियो जंहिं जिथे हुन रस्ते में दमधणी हवाले करे छॾियो आहे